अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के, त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। 19 मार्च के संझा 5 बजे मुख्यमंत्री निवास म होवइया कैबिनेट बैठक कुछ घंटा पहिली होइस रद्द। होवइया बैठक म किसान समर्थन मूल्य अउ कोरोना ला लेके होना रहिस चर्चा, अपरिहार्य कारण ले करे गइस रद्द। प्रदेश म कोरोना वायरस के मिलिस मामला। रायपुर म एक संदिग्ध युवती ल पाए गइस कोरोना ले संक्रमित। लंदन ले लहुटे युवती म पाए गए हे कोरोना वायरस। रायपुर स्थित एम्स के जांच म करे गइस पुष्टि। आइसोलेशन वार्ड म करे गइस भर्ती। कोरोना के मद्देनजर सरकार कति ले करे गइस कई अहम नियुक्ति। प्रभात मलिक, डी राहुल वेंकट ला बनाए गए हे स्वास्थ्य विभाग के ओएसडी। दीपक अग्रवाल ला मिले हे नोडल अधिकारी के रूप म जिम्मेदारी। मलेशिया म फंसे 21 भारतीय लोगन ल सही सलामत वापिस लाए बर राज्यपाल अनुसुईया उइके के विदेश मंत्री ल चिट्ठी लिख के जल्द वापस लाए बर करे हे आग्रह। मलेशिया म कोरोना वायरस के चलत भारत बर हवाई सेवा ल कर देहे गे हे बंद। कोरोना वायरस ल देखत हुए डोंगरगढ़ स्थित बमलेश्वरी मंदिर दर्शन म लगाए गइस प्रतिबंध। मंदिर स्थल म पहिली ही मेला ल करे जा चुके हे स्थगित। ए दरी बड़का ट्रेन मन के नइ रहे डोंगरगढ़ म स्टॉपेज, कलेक्टर द्वारा जारी करे गइस निर्देश। राजधानी म कोरोना ले पीड़ित मरीज मिले के बाद करे गइस कई बड़का फैसला। रायपुर म धारा 144 करे गइस लागू। अंतर्राज्यीय बस परिवहन ल घलो करे गइस प्रतिबंधित। पुलिस बने बर फॉर्म भरे बेरोजगार मन बर आइस बड़का खुशखबरी। लंबित आरक्षक भर्ती के प्रक्रिया अप्रैल ले होही शुरू। 1 ले 25 अप्रैल तक फिजिकल टेस्ट लेहे बर डीजीपी अवस्थी जारी करिस निर्देश। बालोद म 11 बछर के नोनी ले दुष्कर्म करे के बाद गर्भवती होए के बाद गर्भपात कराए जाए वाले मामला म हाईकोर्ट के आइस फैसला। फैसला सुनात हुए गर्भवती मां अउ लइका के आजीवन संरक्षण रहे बर सरकार ल दिए हे निर्देश। प्रदेश के मरीज म कोरोना पुष्टि होए म बोलिस स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव, सरकार के तैयारी हे पूरा, फेर लोगन खुद बरतय सावधानी, शहर ले बाहिर नइ जाए बर करिस आग्रह। रायगढ़ पुलिस म करे गइस भारी संख्या म तबादला आदेश जारी। जिला भर के 60 ले जादा एसआई, एएसआई समेत प्रधान आरक्षक मन के थोक म करे गे हे ट्रांसफर। बलौदाबाजार स्थित स्कूल म 12वीं बोर्ड म मोबाइल के माध्यम ले नकल करत हुए दू छात्र ला पकड़े म पाए गे हे सफलता। उड़नदस्ता के टीम द्वारा पकड़ाइस छात्र, लापरवाह शिक्षक मन के वेतन वृद्धि म लगाए गइस रोक। बिलासपुर के तखतपुर क्षेत्र म पत्नी के संग अवैध संबंध के शक म एक व्यक्ति अपन साढ़ू भाई के कर दिस हत्या। हत्या करे के बाद पत्नी ला घलो जान ले मारे के करिस कोशिश। घर वाला मन के बीच बचाव ले बांचिस महिला के जान। पुलिस म दर्ज कराए गइस रिपोर्ट। कोरोना वायरस ले बांचे बर जिला प्रशासन लिए हे एक अउ बड़का फैसला। संक्रमित देश मन ले अवइया लोगन ल दुर्ग शहर ले दुरिहा चिखली गांव के निजी अस्पताल म रखे जाही, 28 दिन तक रही निगरानी म। कोरोना वायरस ल देखत हुए डोंगरगढ़ मंदिर दर्शन म प्रतिबंध लगाए जाए के बाद कवर्धा स्थित भोरमदेव मंदिर म घलो सामान्य दर्शन बर लोगन के प्रवेश म लगाए गइस प्रतिबंध। हर बछर तेरस के दिन लगइया मेला के दौरान 21 ले मंदिर म रही प्रवेश। खैरागढ़ विधानसभा क्षेत्र के कांग्रेसी सरपंच अउ कार्यकर्ता मन राजनांदगांव जिला कांग्रेस के नवा ग्रामीण अध्यक्ष पदम कोठारी के जोरदार करिन स्वागत। नवा जिला अध्यक्ष पदम कोठारी खैरागढ़ विधानसभा क्षेत्र के हे ग्रामीण नेता, जेकर सेती खैरागढ़िया कांग्रेसी मन म काफी हर्ष के माहौल हे। कोरोना ल लेके सुरक्षा अउ सतर्कता बर लगातार बैठक के सिलसिला चलत हवय जारी। राजनांदगांव जिला के डोंगरगढ़ म स्थित माता बमलेश्वरी देवी के दरबार म लगइया प्रसिद्ध नवरात्रि मेला ल रद्द करे के बाद अब लोगन ल जागरूक करे बर अउ सुरक्षा बर लगातार बैठक के दौर चलत हवय, जेमा होटल मालिक, प्रसाद भंडार अउ अन्य वर्ग के लोगन मन के बैठक एसडीएम अउ एसडीओपी द्वारा थाना परिसर म लेहे गइस। जांजगीर कलेक्टर जनक प्रसाद पाठक ह छह प्रकरण म जनता मन के मदद बर 24 लाख रुपया देहे के घोषणा करिस। कलेक्टर के कार्यालय ले निकले आदेश म जामपाली सक्ती के राजू चंद्रा, अकलतरा कल्याणपुर के ज्योति रोहिदास, पिसौद जांजगीर के लोकेश्वरी देवी, भुईगांव पामगढ़ के अभियुत मनहर, सेमरिया बमनीडीह के अनिका कश्यप अउ दुर्बा सक्ती के रहइया संतोष कुमार राठौर ला प्राकृतिक आपदा म मृत प्रकरण म मदद करे बर सहायता राशि दिहिस। सबो प्रकरण म 4-4 लाख रुपया देहे बर जिलाधीश आदेश करिस जारी। कोरोना वायरस ले संक्रमित मरीज मिले के बाद दू आईएएस अधिकारी मन ल सौंपे गे हे अतिरिक्त प्रभार। प्रभात मलिक अउ राहुल वेंकट ल स्वास्थ्य विभाग के विशेष कर्तव्यस्थ अधिकारी बनाए गे हे। सरकारी नौकरी लगाए के नांव म लाखों के ठगी करइया के मामला आहे आघू। ये मामला म पुलिस ह दू आरोपी ल करे हे गिरफ्तार, उहें दू लोगन फरार बताए जात हे। ये पूरा मामला लोहारा थाना क्षेत्र के हे। एसपी ह मामला के खुलासा करत हुए बताइस कि 22 लोगन ले करीब 78 लाख रुपया के करे गए हे ठगी। दुनों आरोपी बिलासपुर के रहइया हे। आरोपी मन के कब्जा ले फर्जी नियुक्ति पत्र के संगे संग सील ठप्पा घलो कर लिए गए हे जब्त। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। तब बेरा हो गए हे छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36, छत्तीसगढ़ के आवाज।